जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत ह, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन पद ले इस्तीफा दिन हे। बता दी कि राष्ट्रपति ले मिल के पीएम मोदी अपन इस्तीफा सौंपिन हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू इस्तीफा स्वीकार करिन अउ शपथ होए तक कार्यवाहक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बने रही। कोनो एक पार्टी ला बहुमत नइ दिस देश के जनता। एनडीए 293, इंडिया 230, बीजेपी 240, कांग्रेस 99, क्षेत्रीय पार्टी करिस कमाल, जनता बहुत समझदार। छत्तीसगढ़ म 10 सीट जीतिस बीजेपी, कोरबा जीतिस कांग्रेस। भूपेश, ताम्रध्वज, शिव डहरिया, विकास उपाध्याय, देवेंद्र यादव, सरोज पांडेय, कवासी जैसने नेता मन के हार। एसो इंदौर म नोटा ला सबले जादा 2 लाख वोट, करीब 9 लाख ले शिवराज चौहान करिस, 10 लाख ले रकीबुल हुसैन, 5.5 लाख ले बृजमोहन अग्रवाल, 1.5 लाख वोट ले पीएम मोदी के जीत। कल 5 तारीख के विश्व पर्यावरण दिवस मनाए गिस। ए बेरा म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बुद्ध जयंती पार्क म अपन मां के नाम एक पेड़ मां के नाम लगा के शुरुआत करिन। छत्तीसगढ़ म बदलिस मौसम के मिजाज, अवइया 5 दिन आंधी तूफान के आसार, अब गर्मी ले लीन हे लोगन मन राहत। अब प्रदेश म घरेलू बिजली 20 पइसा महंगा, बिजली के नवा भाव 1 तारीख ले शुरू, सबो श्रेणी ला मिला के 20 ले 70 पइसा तक के बढ़ोतरी। एकर पहिली 2021-22 म घलोक 20 पइसा के होए रहिस महंगा। कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी श्री अमृत विकास तोपनो लोकसभा निर्वाचन 2024 अंतर्गत जिला म मतदान अउ मतगणना के काम सफलतापूर्वक संपन्न होए ले सबो नागरिक, राजनीतिक दल के प्रतिनिधि, मीडिया प्रतिनिधि, सुरक्षा बल अउ निर्वाचन म लगे जिला प्रशासन अउ पुलिस प्रशासन ल दिन हे धन्यवाद। रायगढ़ म ऐतिहासिक बढ़त के संग लोकसभा म राधे भैया के जीत म ओपी चौधरी के आभार व्यक्त करिन। देवतुलिया जनता जनार्दन के समक्ष नतमस्तक होत विधायक अउ वित्त मंत्री ओपी चौधरी मीडिया के बयान म कहिन, आम जनता नरेंद्र मोदी जी के नेतृत्व म भरोसा कर दिलइन हे जीत। पर्यावरण संरक्षण मंडल ला कुंभकर्णी नींद ले जगाए सेती ग्रामीण मन बजइन ढोल नगाड़ा। जांजगीर चांपा जिला के जैविक कृषि ग्राम बहराडीह म अनोखा तरीका ले मनाइन विश्व पर्यावरण दिवस। मछली पालन सेती प्रशिक्षण आज ले शुरू। आरसेटी म ग्रामीण क्षेत्र के 18 ले 45 बरस के बेरोजगार महिला अउ पुरुष मन 10 दिवसीय मछली पालन प्रशिक्षण कार्यक्रम म सक्ती अउ जांजगीर चांपा के ग्रामीण क्षेत्र के मात्र 35 सीट आरक्षित। अधिकारी मन के भारी लापरवाही ल उजागर करत हे अमोदा ग्राम पंचायत के सामुदायिक भवन निर्माण, जिहां विकास काम अउ मनमानी तरीका ले होवत हे, जिहां अधिकारी अउ सरपंच सचिव ले मिलीभगत कर विकास काम म बंदरबाट। त बने रहो हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।